ए भाई, आ तो रे। आ। हाँ भैया। जल्दी आ। ए, आवत हँव। बैठ। हाँ, बता गा। देख तोर भाई, भौजी के आदत कइसे जानथस? जानत हँव भौजी के आदत ला। साले टिट्टी रहे हे। हाँ। गोड़ हाथ मुही ल दबाय ल कथे। काम बूता मुही ल करवाय ल पड़थे। हैं? एक काम करबे, सुन। हाँ भैया। अब नवा बाई ला हस। हाँ। देख भैया, सीधा बतात हँव। हाँ। अब ओला अउ तोर बाई ला तोला झेलना हे। हाँ, मोला चलाना हे भैया। कल के दिन में कुछ होही भैया, हाँ। मोला मत फंसाबे। हाँ। काबर कि देख तोर भौजी से मैं अइसने डरात हँव, साले रोगही कभी भी कूट कूट के मारथे माँ कसम। हाँ भैया, समझत हँव मैं गा। समझत। मोला बचा लेबे भाई। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे। मैं तोर बीच में नइ लावँव भैया। नइ लाए? हाँ, कतको लड़ाई झगड़ा होही ना, हाँ। मैं बिल्कुल बीच में नइ लावँव भैया। मैं जात हँव भाई, हाँ, बाहर, हाँ। ठीक हे? देख, काबर रिपोर्टर लगथे मैं। हाँ। भाई, माला जाओ ना, जला स्वाद। का फेंका के थे, बात अब साले अब भैया, अब तहीं समझ माला जेवला स्वाद। हैं? अतका दिन हो गे। जलास का? ई। अब भात खाते कइसे तइसे लगा, जइसे करत हे। माला जेवला स्वाद। मुझे भूख लगा है। अरे साले, ते जाके रांधनी खोली में जा, भात ल देख के बना, मैं जात हँव साले, हटा, हट। ओरी मोरी मैया, खुद जाना पड़ेगा। हाँ जी। हाँ। अब तहाँ आए बर तो आगे जी, हाँ। अब हमर भौजी के आदत ना, ओकन अच्छा नहीं हे, दिन भर चिड़चिड़ चिड़चिड़ करत रहिथे। नहीं, नहीं, ओकर टेंशन मत लेवा, मैं बना देहूँ। हाँ, ओकर बात में ध्यान मत देबे। अब हाँ। तोर घर, तोर कुरिया, मस्त रांधबे गढ़बे, खाए पिए देबे भैया ला, सब ला। हाँ। हाँ? चल, ठीक हे। एक आया भी। ए मुसवा उसवा होही हमर घर, मुसवा उसवा मन बिकट हवय, बिला एती, चारों मुड़ा बिले बिले करके का करबे? काय सही साले काय? मुसवे, मुसवे आ गए साले। ए गोड़े देख तो बने उठ के जी, का चीज हे? ए का करिया करिया दिखथे? ए, तैं कोन हस? हैं? तैं कोन हस? या, समधी। तैं कइसे खटिया तरी आथस जी? मोला नइ चिन्हत हस समधी? चिन्हत हँव, चिन्हत हँव। कइसे खटिया तरी आथस तैं? वो स्टाइल हे। सुन ना। हाँ। मस्त हे, मस्त हाँ। लाने चाह। लाए हँव नवा। हैं? हाँ। मोर दीदी हे ना? हाँ, हाँ। सुना तो, ए कोन हे भाई? बाप रे, मोर दीदी। ए हाँ, मोर समधी हे। अच्छा, हाँ। बड़े भैया के ओखर हाँ, साला वाला हे। हाँ। हाँ, सुन ना। बैठ तो। बैठो नहीं। हाँ, का? अंते जाहूँ। कहाँ जाबे? 1 रुपया देना। 1 रुपया? हाँ। ए, 1 रुपया तो नहीं हे, ए 100 रुपया हवय। ए ले। सर। ले, हाँ, ले चल। बड़ा जज्बा का तरके हे जी। अरे, का करबे, एकदम बइहा बूधा कस करा देथे दिन भर। एती ओती घूमत रहिथे, सब मेर 1 रुपया, 2 रुपया मांगत रहिथे। ले, कोई दिक्कत नहीं हे, महूँ इनकर साथ में रहूँ, तेखर आदत लग जाही। हाँ, हाँ। ले चल, ठीक। हाँ। साले ओतका बेर कपार ल लगाए नहीं रहे, अब आगे रही समझ। तइसन ताका कपार पार में संकरी लगाना चाहिए भाई, है नहीं? सीधा हाँ, सीधा सही कहा। घर अंदर आगे। का करबे अब सगा हे, कइसे कहिबे भाई? ए, समधी महाराज। फेर आगे तैं। जलजीरा खाबे? 100 रुपया पूरा जलजीरा खा देस का? 99 रुपया दारू पी हँव। हाँ। अउ 1 रुपया जलजीरा ले हँव। अब धर मारे पूरा, पूरा आशीर्वाद हे 100। तैं तो कभी 1 रुपया मांगे रहे ना? अब 100 रुपया मिल गे त कइसे करबे होथे? त बाकी ला तोला वापस करना चाही। ले ना, समधी यार, नवा नवा बाई लाने हे। ले, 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 ठीक हे। ले। जा। नहीं, बैठो नहीं। बैठ, बैठ, बैठ ना। बैठो नहीं, बैठो नहीं। जा। ले चल, ठीक हे। जा। नहीं जी। हाँ? इमन अइसने छेवा का? इमन हकीकत इमन भाई बहिनी ओसने अच्छे एकदम। बइहा भूता कस रहिथे, जब भौजी पूरा चिड़चिड़, चिड़चिड़। अउ हाँ। ये ह तो पूरा समधी साले हे, ओकर में पैसा, ओकर में पैसा, सब में पैसा मांगत रहिथे। का करे, परेशान दिन भर। सोच मत ओकर बारे में। ओकर जावत हे। ओ, ई मोरी मैया, चोर, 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 कति, चोर, कति, चोर। कति, कति, ओ, कति। ई मोरी मैया। मैं चोर नहीं रे, ये चोर। चोर हे? हाँ। मैं चोर नहीं। आ, बाहर आ। कहाँ से आई है? तू मेरे घर में क्या कर रही है? कौन है? कहाँ से आई है? वो भी मेरे घर में। मैं तो देवर के पत्नी हूँ दीदी। ओ मोरी मैया, देवर ने पत्नी भी ले आया। ठीक। कोई बात नहीं, बर्तन कौन धोई? धोगे? हाँ। ठीक। फिर झाड़ू कौन लगाएगा? मैं लगाहूँ, मैं लगाहूँ। चाय कौन बनाएगा? मैं बनाहूँ। ठीक है, मैं बैठती, तुम चाय लेके आओ। चलो। ठीक है दीदी, लावत हूँ। अरे लौकर। लात हूँ दीदी, लात हूँ। दे दे दीदी, चाय। पैर कौन दबाएगा? मैं। कितने भाई बहन हैं? दो झन। अच्छा, पढ़ी लिखी हो ना तुम? BCom final year. Oh my God, मोरी मोरी मैया। कॉलेज किया है? हाँ दीदी। देखो, मुझे तो ज़्यादा मराठी भी नहीं आती है। हाँ। मैं तो वैसे महाराष्ट्र से लगा हुआ एक गांव है, उसके आगे गांव, उसके आगे गांव, उसके आगे गांव से 4 किलोमीटर और अंदर बस्ती है। वहाँ मेरी मम्मी पापा ने मुझे पढ़ाया लिखाया, मुझे बड़ा किया। थोड़ा बहुत मैं मराठी बोल लेती है। जी दीदी। फिर मैं हिंदी भी बोल लेती है। और सीजी, जो हमारे छत्तीसगढ़ की परंपरा है, शब्द समझती है मैं, पर बोलना नहीं जानती। थोड़ा बहुत मिक्स हो जाता है कभी कभी अचानक, क्योंकि मेरे पिताजी जो है ना, वो छत्तीसगढ़ से ही थे। हाँ। इसीलिए। वैसे तो बहुत प्यारी हो, और अगर बुरा मानने वाली कोई बात होगी तो मुझे बोल देना, ठीक है? हम लोग दोनों देरानी जेठानी हैं, ठीक है? जी दीदी। हाँ, और बेटा, कभी जबान बस ना लड़ाइयो। हाँ। हाँ दीदी, नहीं लड़ाऊँ। हाँ, क्योंकि इस घर में ना महारानी मैं, लाड गवर्निन मैं, जी दीदी। एट गवर्निन मैं। हाँ, ठीक है। जी दीदी। चलो तुम्हें ठीक है, फिर तुम और काम पड़ा है, बर्तन तो थोड़े धो लो। जी दीदी। छोरी तो बड़ी अच्छी है, काम करवाना चाहिए। हाँ, इसी में भलाई है, रानी की तरह जिएगी। मैं झुकेगा नहीं साला, बर्तन मंजाएगा। हाँ। जा तो ही कुती। का होगे? सुनत हस? हाँ। तोर भाभी ह मोला रंग रंग के काम जुमत हे जी। चाय बनाए किहिस, चाय बनाए हंव, बर्तन साफ करे किहिस, बर्तन साफ करे हंव, झाड़ू लगा किहिस, झाड़ू लगा, यहाँ तक कि ओखर पैर तलक ल मैं दबाए हंव। पैरो दबाइस का? हाँ, मोर से अब ये सब चीज नहीं हो सकत हे। अब का करबे, तोर पहली बता रहे हैं, अब ओकर में ज्यादा मत हे करबे, इसे तैं मोला बताए रहे, हाँ। त ये नहीं बताए रहे कि पैर वैर दबवाही करके, मोर से पैर दबवाइस हे। का जाना भाभी इसने काम करवा दी, ठीक है? अउ वो पढ़े लिखे, त महूँ पढ़े लिखे हंव। हाँ। मोला बहुत गुस्सा आए धर ले हे। ले चल, ओला छोड़, गुस्सा नहीं करे, अपन में ध्यान दे, ओला हटा, है ना? तैं कहाथस त थोड़ा बहुत समझ लेथंव, लेकिन अगली बार से मैं ना, मैं माफ बिल्कुल नहीं करंव। चल, ठीक है, जा। आहे, अरे लवकर। काय? हाँ। मैं कोई सीता वीता नहीं है। हाँ। मैं मंजू है, मंजू। हाँ। जैसे जैसे बोलती हूँ, कान खोल के सुन लो। हाँ। वैसे तो मैंने उसको बता दिया, पट्टी पढ़ा दिया। वो आई हुई चोरनी कहीं की। इसके दो भाई हैं। हाँ। एक बहन है। हाँ। अच्छी पढ़ी लिखी है। हाँ। मैंने उसको ऐसे मुट्ठी में रखा हुआ है, ऐसे मुट्ठी में रखा हुआ है कि वो उड़ नहीं सकती, कहीं जा नहीं सकती। पूछो कैसे? कैसे? अरे, मैंने चाय मंगाया। हाँ। स्पेशल चाय बनाती, एकदम पटाखा। हाँ। और बर्तन धुलाने के लिए उसको मैंने भेजा। हाँ। लेकिन उसके पहले चाय पीते पीते मैंने उससे पैर दबवाया। पैर घलो दबवा? हाँ। अरे, चल चल के थक गई थी रे बाबा मैं। अरे भैया, कुछ ना कुछ तू काम कर रहे वो। काम करेगी मैं? हाँ। अब वो काम करने आ गई ना, काहे माथा खा रहा है रे? अरे सुन, तोला जे करना कर, तोर खुश हूँ मैं, ठीक है, जात हूँ मैं। हाँ, हाँ, हाँ। देखती है बर्तन धोई कि नहीं, और पड़ा होगा तो और दे देती हूँ। अहे, लवकर। अरे मोरी मैया, उसको कहाँ से समझ आएगा? ए, हेलो, देरानी जी, हेलो। ओ री मोरी मैया, हीरा बेच के सो रही लगता है। जी दीदी, आई। हेलो। आई, अरे, अरे, आई, हाँ। आई। थोड़े से बर्तन धो दो। मैं काबर धोहूँ? ओ my God, अब तुम जबान लड़ाएगा मेरे से? हर काम ला कहे दीदी, हर काम ला करे हँव मैं ह। ओ री मोरी मैया। पैर दबा केहे, पैर दबा, चाय बना केहे, चाय बना, लेकिन अरे तू जा ना रे। 1 रुपया वो दीदी। दिमाग खराब। चल निकल। तुरंत पागे वो। तुरंत निकल। पागल भाई, पागल बहन। ए, भाई को कुछ नहीं बोलने का क्या? काबर नहीं बोलूँ? एक ऐसे मारेगा ना तो तेरा दांत झड़ जाएगा। हाँ, दिमाग ज्यादा नहीं लड़ाइयो। जेठानी हे तो जेठानी असन रहिबे ना, हर काम बोलबे, बर्तन साफ नहीं करँव मैं, बिल्कुल भी नहीं करँव। आहे। काला हे हे कहिके बुलावत रहिथे दिन भर। बर्तन धो रही है कि नहीं, ये बता। मैं धोबेच नहीं करँव। मैं तुझे धो दूंगी अभी इसी वक्त। महूँ तो धो दूँ। चल धो। हाँ। हिम्मत है? चल धो, धो। मैं तुझे धो। ओ my God, ए मैया, ओ री मोरी मैया, अरे साली, मैं तेरे को छोड़ेगा नहीं। मैं भी तेरे को नहीं छोड़ूंगी। रुक, मैं रुक। आहे, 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 आहे। अरे, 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 ए, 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 रुक। का करत हे? देखिए भैया, पहली पहली के मोला दिन भर काम जोंगत रहिथे। ए टुरा, एती आ। हाँ भैया। अरे मोरी मैया। हाँ, का हो गे गा? सुन ना। हाँ। मैं तोला पहली बताहूँ, तोर भौजी ठीक हे, तोला कई बार बोला देख, तोर हर काम ला करत रहिसे। अरे दुनों झन मिल के रहू, देरानी जेठानी, तो घर सुंदर हे। अइसे लड़हू, त हम दुनों भाई का करबो? त लड़ो का तुमन? ए भौजी, ज्यादा काम बूता मत जोंगे कर, तहूँ कर ले कर, दोनों मिल बांट के कर, हाँ, त सुघर मती मर गए। घर चलही। अच्छा, ठीक। हाँ। मैं अपना गलती मानती। हाँ। अरे बाबा, घर गृहस्थी चलाना है ना, हाँ। तो मिल बांट के चलना है। हाँ। छोटी बड़ी बहन दोनों मिल के चलना है। हाँ। ये नहीं, हाँ, कि छोटी बहन को काम बोलो और खुद आराम फरमाओ, ऐसा नहीं करना चाहिए। त अब दिमाग आइस तोर का? हाँ। अब नहीं, अब नहीं कर रहे गलती? हटो ना।